का हाल चाल सभी के। आप देखतनी वी बिहार चैनल और एक वीडियो सीरीज में हम लोग अरिहंत ऑब्जेक्टिव जनरल इंग्लिश के वर्ड्स विथ मीनिंग सीरीज देखब जा। ए से लेकर जेड तक अंतर यही रही कि हम एग्जाम्पल सेंटेंस भी दें और यह ऑडियो विजुअल बा तो दिमाग में ठीक से बैठ जाई। एह वीडियो में हम लोग के लेटर से शुरू होके वाला शब्द देखम जा। तो आई शुरू कल जाओ। पहला शब्द बा किनशिप। नाउन ह मतलब होखेला एफिनिटी यानी कि संबंध या फिर रिश्तेदारी। उदाहरण, देयर इज अ किनशिप बिटवीन अ टाइगर एंड अ कैट यानी कि बिल्ली और बाघ के बीच में रिश्तेदारी बा। अगला किकबैक। नाउन ह मतलब होखेला ब्राइब यानी कि रिश्वत या फिर घूस। उदाहरण, ही वॉज चार्ज विथ टेकिंग किकबैक यानी कि उन पर रिश्वत लेवे के आरोप लागल रहे। अगला नैक। नाउन ह मतलब होखेला क्लेवरनेस और आर्ट यानी कि अभ्यास या फिर कौशल। उदाहरण, पॉलिटिशियन नोज द नैक ऑफ पुटिंग द पीपल ऑफ यानी कि राजनेता के लोग के चुप करावे के कला आवेला। अगला काइनेटिक। एडजेक्टिव ह मतलब होखेला मोशन यानी कि गतिक या फिर चलता हुआ। उदाहरण, द डस्ट पार्टिकल्स आर इन एयर आर इन काइनेटिक मोशन यानी कि हवा में धूल के कण काइनेटिक वेग में चलेला। अगला किंडल। वर्ब मतलब होखेला अराउज फीलिंग यानी कि सुलगाना या फिर भड़काना। उदाहरण, द टाइमली अराइवल ऑफ माई फ्रेंड किंडल्ड इन मी अ होप ऑफ गेटिंग प्रॉपर मेडिकल ट्रीटमेंट यानी कि हमार मित्र के समय से आगमन हमरा मन में उचित मेडिकल चिकित्सा के उम्मीद सुलगा दिले बा। अगला कियोस्क। नाउन ह मतलब होखेला स्मॉल बूथ यानी कि गुमटी या फिर बूथ। उदाहरण, ही इज रनिंग द बिजनेस इन अ कियोस्क बिकॉज ही कैन नॉट अफोर्ड अ शॉप राइट नाउ यानी कि वह अपन कारोबार छोटा गुमटी से करता काहे कि वो एगो दुकान अभी नइखे खरीद सकत। अगला कर्नल। नाउन ह मतलब होखेला इनर पार्ट ऑफ द फ्रूट यानी कि गूदा या फिर सार। उदाहरण, द कर्नल ऑफ द फ्रूट इज ऑलवेज टेस्टी यानी कि फल के गूदा हमेशा स्वादिष्ट होखेला। अगला कीपसेक। नाउन ह मतलब होखेला मेमेंटो या फिर रिमाइंडर यानी कि यादगार या फिर निशानी। उदाहरण, शी गेव हिम अ रिंग एज अ कीपसेक यानी कि वह उनके अंगूठी यादगार देहली। अगला कूडोज। नाउन ह मतलब होखेला ऑनर या फिर क्रेडिट यानी कि प्रशंसा या फिर तारीफ। उदाहरण, कपिल देव वन kudos when he brought home the World Cup back in 1983 यानी कि कपिल देव जब 1983 में विश्व कप स्वदेश ले आइले तो बहुत तारीफ पइले। अगला किंकी। एडजेक्टिव ह मतलब होखेला एक्सेंट्रिक या फिर परवर्टेड यानी कि विचित्र, विकृत या फिर अजीब जोन सामान्य नहीं है। उदाहरण, he had red kinky hair यानी कि उनकर अजीब लाल वाला बाल बा। अगला नीड। वर्ब मतलब होखेला मेक डो विथ फ्लावर यानी कि गूथना या फिर सानना, आमतौर पे आटा। उदाहरण, नीड द डो ऑन अ फ्लोर्ड बोर्ड डस्टिंग विथ अ लिटिल फ्लोर इफ इट इज स्टिकी यानी कि आटा के कठवत में गूथा और अगर चिपचिपा हो तो आटा के थोड़ा सा परथन द। अगला नकल। नाउन ह मतलब होखेला जॉइंट ऑफ अ फिंगर यानी कि गांठ या फिर जोड़। उदाहरण, ही मैनेज्ड टू नकल डाउन टू हिज लेसन्स लॉन्ग एनफ टू पास हिज एग्जामिनेशन यानी कि उ अपन पढ़ाई लिखाई के परीक्षा पास करेले संभार के जोड़ के रख सके में सफल रहन। धन्यवाद। हमार चैनल के सब्सक्राइब करी। भोजपुरी में ऐसन और भी चीज देखे खातिर हमके फेसबुक और इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकीले।